अरे तो दुआरिया आइली ये राजा बबुआ आवा कि भैया आवा जो लेजर लाइट मारो तो मत मारो। हां मारे के बोलते है ना पीछे आ जा हमारा लगे मत मारी आंख में मानी तन मनी कुछ हो जे त का कि अरे मैया आइली ये सैया जी अरे तो दुआरिया आइली ये सैया जी। हमरा तिवारी बाबा के मलिकाइन माई के बहुत बड़ भक्त है। माई घरे आ गई बड़ी पूजा पाठ के कोनो सामान नहीं खे कहा तारी कि घर में पान सुपड़िया नहीं घर में पान सुपड़िया नहीं खे मैया आइली राजा घर में पान सुपड़िया नहीं खे मैया आइली राजा मयरी आइली ये सैया जी तबेरिया बलिया में आइली ये सैया जी। और देखी हर कलाकार चाहेला देखी पैसा रुपया के कमी रे लोग नहीं खिलो दिहले जब हम कुछ ना रही जब हत्ती चुकी रही हमारा इहो ना बुझाए कि नोट पर गांधी जी होले वह पैसा काला वही उम्र में वो लोग पैसा कमवा देने लोग घर गाड़ी बंगला सब हो गइल बियाह शादी जोन होके करे वो हो गइल अब कोनो इच्छा बाचल नहीं के बस खैरे गौरी गजब तो हम लोग बड़ा लोग मत दे उपेंद्र आई भ इंटरनेट डाउनलोड कर दी रुको लोग दाम धर लो आई 4 गो जन लड़का आगे बैठल बड़ा सन नहीं बुझात हमारे बारे में जीवनी पढ़ के आइल बने से ओहो त देखी हर कलाकार ये चाहेला कि हम जहां जाई हो जब प्यार मिले ए जो आइल बनी पिछलो समय मनोज भैया बोलौले रही आशीर्वाद के रूप में ठीक ठाक वहां के विदाई देले रही आहू बेरा उम्मीद पर ठीक ठाक विदाई दी है लेकिन हमने क्या हाल बे लोग आप सबके बीच तत्ता नहीं मनी हल्का हल्का मीठ मीठ ताली बजा दी लोग अभी ना जब हम गाए तब भैया दोनों हाथ उठा के ताली बजा कहे के बा कि अरे मालिन के कोनो खबरिया नहीं मालिन के कोनो खबरिया नहीं मैया आइली राजा राजा जी कोनो तैयारी नहीं खे हम मैया रानी घरे आ गइली कि अंगना दुआरा लिपले नहीं की ना बतैया कि मैया के डोली आई अरे अपना दुआरी कहे के बा कि अंगना दुआरा लिपले नहीं की ना बतैया मैया के डोली आई अपना दुआरी तो मयरी आइली सैया जी देखी माई बहन चाची लोग जोन गावेला लोग सैया जी राजा जी पिया जी करेजा जी ज्यादा हो जाए तो स्वामी जी सोना जी हाँ वही पावत रही लेकिन आजकल कही जो हमारे भाई के गर्लफ्रेंड बोल दीजिए गर्लफ्रेंड बड़ी सनू अभी के समय में अगर गर्लफ्रेंड नहीं के तो तारा में अंदरूनी कोनो दिक्कत बा ए भैया भैया हां पर तो दुदू को बाड़ी सो के कर मार
मतलब विराट कोहली लेकर दाढ़ी रख के बुझाता कि मतलब क्यों के जिए ना दी है इहो के बलिए के हई जे बेरिए घर हई करना हो ना ना भैया के घर तो ई गीतिया के रउआ लोग के जोन अब भवई कह दी या भौजी कह दी ऊ कैसे कही है सर कैसे कि मयरी आइली ए सोना जी आओ बन के बाबू का तो बाबू कहली सनु सोना सोना देखिए हमारा भी बड़े शक्ति सोना एक बार यहाँ खातिर जोरदार ताली बजा दिलो वाह हीरोवा लोग के बलिया बास्टी से बहुत सुंदर सुंदर गीत लिखिना हमरो के लिखले बनी और भोजपुरी के सारा कलाकार खातिर यहाँ के गीत लिखिना एक बार तने एकरा से जोरदार ताली ज्यादा बजा के स्वागत सम्मान कर दिलो अब बढ़िया बढ़िया गीत अब लगातार आई हां सोना जी बाबू डार्लिंग अब बताओ तो कुछ देर में कहली से छुछुनर हाँ कि वो हमने के लोकगीत में गावल जी कि मयरी आइली ए सोना जी हाथ मयरी आइली ए शक्ति सोना जी कि गावत कलुआ भजनिया देखो बहुत कमे लोग जानेला कि हमार नाम गलती से अरविंद अकेला है हे जे देखो नी पोस्टरवा पे लिखल बा कलू पाणे हम कनी कौन पाने आ गेले भैया जीटीएस बढ़ जाई जूम क के देखनी तो हमारे फोटो रहला हम पाने वाले ना ही लेकिन फिर भी चली ठीक बा कोनो बात ना फोटो बा अरविंद जाने लोग हमर नाम हो हम तो पैरिया शहरिया में क्रॉस करते नहीं तो स्कूल के छुट्टी हो गल रहला तो साइकिलिया पे हाथी चुके लड़का चला के होते कलवा जाता तनी मनी तो लागल कि बताओ बियाह शादी हो गई तो वो भैया नहीं कहत लेकिन फिर बाद में एहसास भइला कि ये प्यार हो कि गावत कलुआ भजनिया देखो अरे गावत कलुआ भजनिया देखो मयरिया सैया जी